मनाई खियाई ठुस ठुस के जाके बैठ जाला कोना में रुस के। अरे लइका कहाई के गुलार लीले पतई यार भइल मुवना जवना करा के घरे लाई लगावे सखी जानी जवना से अधूराई लगा। जीजा लहंगा ना चाहिए लखनऊआ जीजा लहंगा ना चाहिए लखनऊआ हम ना जाए दीदी के गौवा। मुंगड़ा मुंगड़ा मैं गुड़ की डली मांगता है तो आजा रसिया नहीं तो मैं ये चली ए मांगता है तो गम बुलाओ तनी रे। गम ये बा कि हमर गर्लफ्रेंड बाटे नु लागत ई जन्म में ओकर शादी ना होई हमरा से। साला बैठल में तू कहत रे हमरा तोरा ना बेस लागल बा इलाज ना करे जे तेरा हॉस्पिटल लगे जाए हॉस्पिटल भाड़ा निकला तुए तो हमर यार बारे हॉस्पिटलो भाड़ा ना निकले ना साला कोनो दवाई आइल बा कथि करी तेरा कर ना रखल नहीं बाटे ले हाई पूरा सैनिटाइजर पी लेते ठीक है। एक कालू सैनिटाइजर पी तो कोरोना वायरस मरी के मरी हम ना मर जाए मर कंजूसवा के तो कोरोना पॉजिटिव आइल बा कालू ओइसन साला कंजूसवा पैसा बांट के हमियो मरम सब करोगे लेके मरन तू समझ पुलिस को पकड़वा दे पुलिस के हां चल पुलिस को बुला के चल। आज मम्मी के कहबई हम कि हमर गर्लफ्रेंड से शादी करा देवेला। मइयो हमर गर्लफ्रेंड से हमर शादी करा देई ओकरा से हम शादी ना करबई तो हम मर जबई। कितना देता दहेज न देता बड़ा गरीब है वो हमरा से प्यार कर ले हम भी ओकरा से बहुत प्यार करी ले उ न मिलता तो हम मर जबो। ए पुलिस को बुला लिया रुक तेरा करंट टाइम में डाल करंट टाइम में न जाए को शादी न करबो लेकिन करंट टाइम में हमरा न जाए को और न करबो न तू रही बस आप बैठल में तू कहत रे हमरा तोरा ना बेस लागल बा इलाज ना करे जे तेरा हॉस्पिटल लगे जाए हॉस्पिटल भाड़ा निकला तुए तो हमर यार बारे हॉस्पिटलो भाड़ा ना निकले ना साला कोनो दवाई आइल बा कथि करी तेरा कर ना रखल नहीं बाटे ले हाई पूरा सैनिटाइजर पी लेते ठीक है। एक कालू सैनिटाइजर पी तो कोरोना वायरस मरी के मरी हम ना मर जाए मर